अरे भाईयो, हा। अबे ताणी सुंदर असे कार्यक्रमेर माई अरे वा। सुरुवात वेगी। वेगी, वेगी। कोनी का? हा। अबे ताणी उत्तमजी महाराज केरवाडी, हा। हरिभक्त परायण हमारो स्नेही, हमारो मावस भाऊ परसरामजी महाराज लिंबोटी। हा। सुंदर असे रूपेर माई जतरा केतो आवच वतरा समजाय। समजाय। आणि येच तांडेर नायक कारभारी हसाबी नसाबी डावे साणे। अरे वा। तरुण मंडळ, महिला मंडळ आणि आजूबाजूची आमेली जको पंचक्रोशीती माईती पै पामण। पै पामण भक्तगण। अरे वा। आज रो गणेश उत्सव। हा, हा। नादच खुळा। नादच खुळा। नादच खुळा जगदंबा ग्रुप। हा, रामपूर तांडा। रामपूर तांडा। अरे पठे। सुंदर असे, हा, कार्येरो नियोजन आणि अबे ताणी बोले। हा। म कोई ज्ञानी कोनी, पंडित कोनी, विद्वान कोनी, कोनी, कोनी। महान असो संत कोनी। हा, एक तमार सामळन बोलेवाळो एक बंजारारो गोर गावण्या। हा। कोनी का? अरे वा। कबूल वेजाय, अनपाच वेजाय, माफ करियो, माफ करते रहो। अशा म्हणताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा। सद्गुरुनाथ भगवान की जय। हरी हरी बंगडेवाळे मर्यामा। हर जुडलेवाळे। हरी हरी बंगडेवाळे मर्यामा। बोला, बोला, बोल। भजन काई केरो छ? हरी हरी बंगडी वाळी मर्यामा। नवलख चुडले वाळी। ये या। हा। पाणी थेंबे माई वेवाळ तुझी। वा, वा, वा। सजीव सृष्टी निर्माण करेवाळ तुझी। हा। तमार एवढी मुंडो करून एवढी देह संपुटो करू। वरचे धंदा। एवढी ती एवढी, एवढी ती एवढी। कोनी का? हा। कारण चार दिशार माई नाम करेवाळ तुझी। वा, वा, वा। नवखंड पृथ्वी घुमायवाळ तुझी, साधू संतेन जन्म दिनीची। हा वा। करतानी बंजारा समाज तार नामेरो भजन, तार नामेरो कीर्तन, तार नामेरो गाथा छ। वा, वा, वा। कारण तोन हाक मारतानी, हा, येर हातेती चार खाणी, चार वाणी, चार आश्रम निर्माण करेवाळ। बराबर। कारण सेवादास माऊली तार नामे तरगो, तार नामे पण। करन तोन वंदन करा, करन तोन वंदन करे। बिला। काय गरज बाई? वो माईक सिस्टीमच वस्तू विषय छोड दो। हा। गमत असं। वा, वा, वा। जन संत कच, आधी म्हणावे गण, नंतर करावे भजन। कीर्तन। भजन कीर्तन कशासाठी? अवगुण शुद्ध होण्यासाठी। कारण तांडे माईर अवगुण जान सद्बुद्धी लागे सारू। हा वा। आज रो कार्यक्रम। वा, वा। जन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा कलावो। 6 शास्त्र, 18 पुराण, चार वेद, 64 कला। हा वा। 14 विद्यारो मालक जन गणपती कच। वा, वा, वा। अबे लोक सुंदर वर्णन करनाके। हा वा। बाबा, हा, कोई लोक जको फोर व्हीलर लेन फरच। मस्त छ। कोनी का? हाव नी। जन 33 कोट देवेरो नायक छ जन गणपती कच। हावा। अबेरो एक छोरा, हा, मोटरसायकल एक कोनी जारो। वा, वा, वा। वाहन काई छ? हा, फोर व्हीलर। बेसे ना? हा। फोर व्हीलर गाडी। फोर व्हीलर गाडी। चार चाकी गाडी। हा। गणपतीन मळती कोनी का? मळती नी महाराज। हा? उंदरप काच। वर घडियाळो देखो, घडियाळो चेक कर। हावा। डोकरीन वाघ। वाघ। पार्वतीन बेसे ना? हा, वाघ। वाघ। हा। डोकरान? हा। नंदी। वाघ। आणि गणपतीन? उंदर। अरे इंदूर कन फोर व्हीलर गाडी न लेणू। मस्त रेणो रे। हाव रे। कवडी गंमत छ। मस्त गंमत छ। कवडा वर्णन सुंदर छ। हा, हा। भगवान असो रूप दिनो छ। हा, वा। असो करमेलो छ। वा, वा, वा। की जेणेकरून आंग आयवाळे। हा, वा। आयवाळे पिढीन। हा। नानक्यापणा कु लेतू आवच। वा, वा, वा। जगेम वागण कु जातू आवच। हा। आणि हाई गणपती शिकान गो, हाई गणपती। शिके। कोनी का? हा, वा। પછી यार विचार करे मन क्या? हाओ। कोनी, कोनी रे मनिया। कोनी, कोनी रे मनिया, माया रे। कोनी, कोनी रे मनिया, माया रे। कोनी, कोनी रे मनिया, माया रे। काय केलं भजन? महाराज भारी येळा सुंदर वर्णन कर रे। हा। पण एकच भजनेर मुद्दो छ। काई? कोनी कोनी रे मनिया। मायाजाळी। याडी बापेम जीव गुतागो। हा। कार्तिक स्वामीम भाईरो जीव गुतागो। हा। कोनी का? बराबर। पण ई मनक्या। हा। कोनी कोनी रे मनिया। मायाजाळी। कोनी कोनी रे मनिया, मायाजाळी। नको नको मना गुंतो मायाजाळ, काळ आला जवळी घर सवया, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। बराबर। याडी छडायनी, बाप छडायनी, भाई छडायनी, हा वा। गणगोत कोई छडायनी। वा, वा, वा। ए भाऊ, अरे, हाई अतरी पब्लिक छ रे, अतरा त्रास न देऊ रे। भगवंतेरो कार्यक्रम छ, तार काई नखरा चालू छ बडा। हा, नळ दोन बाहेर वाटायला जाऊ भिया। अतरा कार्यक्रम रे निर्भो। हा। एखादी वेळच रच। हा वा। कारण तो याडी छडायनी। छडायनी। ही मनक्या, हा। तू हम गुता मत, तू हम गुता। कोनी कोनी रे मनिया, मायाजाळी। भजनेर सुरुवात वेरीच महाराज। हा, विषय चालूच महाराज। विषय दिनेच राम आणि रावण। हा। बरोबर छ? बराबर। अब एक आज केतो शेर मीटिंग करत। हा। पुन्हा पुन्हा मत माई येता घालू करो। कोणी जनार केना घेतो। कोनी का? हा। अब सुरुवात छ विषय। हा। वाटत देख रे तो मन पहिले हडेन के दिने गणेश महाराज विषय सुरुवात करा। हा। कोनी कोनी रे मनिया। हा। कोनी कोनी रे मनिया। मायाजाळी। याडी तोड नाकी। हा, हा। भाई भाईरी जोडी। बराबर। कोण? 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 हा, कोण राव? राम, अब चित्रकूट पर्वते कंती लेके तो विषय कन आवच महाराज। हा, तो विषय दिने पण केन दिने कोनी। अब कते दिने, ठाई दिने कोनी। हा। पण राम रावण लढाई जती सुरुवात छ, हा। वती विषयेन सुरुवात। कोनी का? हा। जेन, हा। याडी, हा। कतरी छ? तीन। राम। हा। जेन याडी कतरी? हा वा। रामेन तीन याडी। कोणसी, कोणसी? कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी। शाबास। हा। आणि माई विघ्न कुवायच। हा वा। याडी? हा। कना? वा वा। अब घणो इतिहास उंडो छ। हा वा। देवानी दैत्यारो जना युद्ध हुओ। हा वा। जनार मर्दानेर वाच दशरथ राजा। वा वा। रथेरो। हा। कना तुटगो। कना तुटो तो। जना। हा। वटान पकडी ती। वा वा वा। कोण? हा, कैकेयी। आणि अब हाई टाइम कना आई ती। हा। जना वोन। वा वा। दी वाते दिनो, दी वाते। दिनो रे। आतरी सभार माई के लागो। हा। तू मार शान रकाडेची, बाजी रकाडेची। वा वा। आणि दी वाते तोन जना मांगीस। हा। जना देऊ के लागो। देऊ के मेलो तो। वा वा। जना एक टाइम असो आयो। हा। घरेर माई छोरा मोटो वेगो। वा वा वा। जो बेटा मोटो छ। हा वा। जो बेटा कारभारी छ। छ। कोनी का? वा वा। आणि वोन, हा। मोठे बेटान, हा वा। राजगादी मळी ती, राजगादी। मळी। आणि वो टाइम गाठी, वो टाइम। गाठी। कना? हा। रामेरो जना राज्याभिषेक काचा। वा, वा, वा। कोनी का? हा। आणि यज्ञ वाळो र। हा, वा। ते काय विरोध काय पाहिजे? काय हा। छे ना? हा। वो मात्र वात मांगी, वो वात। माने। सुरेश, विनोद कार्यक्रम चालू तो पब्लिक हाले नी। हा, हा। हाय तर विषय लगाड रे तो पण पब्लिक रे नी रे। मनोरंजन कार्यक्रम जर केला की नाही तो ठीक छे। हा। जना वो टाइम आहे ना महाराज। काय आहे? ही मात्र। हा। कोण? काय आहे? कैकेयी माते बेसगी, कैकेयी माते मग। हा? हा। बाप किदो आंगोळी आये नमाजी को। बाप किदो आंगोळी आये नमाजी को। राजा दशरथ एक वेळा, हा। आंघोळी कर लिदो आणि स्वतः तस्वीर केम जान देखरो छ। आयनाम। आयनाम दिसरो। हा वा। आणि आयनाम जना देखरोच विला। वा, वा, वा। काय दिकायो? हा, एक दाढी पहिला लटा धोळो दिकायो न त्या नाही। काय दिकायो? लटा धोळो दिकायो। जना वो विचार किदो। हा वा। मरो कला को वय उमर वेगी। हा, हा। थोडो लटा वच कला। वा, वा। वय वेगी तो। कतरी वय? ये डोकरा नाही। 50-55 रांग। जना महाराज, हा। आयनाम देख लिदो, आब कला को मार बाल बच्चा मार बरोबर मोठे वेगे। वेगे। मार कला को गादी समाळे सरीको राम छ। हा। कोनी का? वा, वा, वा। हो, भैया जरा हो। चालेल तात्या। हमारा माते माते चलो जाओ इकडे। हा। बोल मत। चालेल। जना गमत असर। हा। अब कला को, हा। मार रामेन गादी बसारो, गादी पा। बसारो। विला, हा। भजनेर मूळ रच। वा, वा, वा। भजनेर एक बोली रच। रच। कोनी का? हा, वा। आपण जर भजने येता घाले तो बोलेवाळो मनक्या छोडतो चालत रे। वा, वा, वा। कोनी का? हा। भजन लिखवत। हा। पण वो टाइम काय हो र? काय हो? देख लिदो। हा। आणि राजा काय किदो? हा। अब मने ई गादी चायनी, मार रामेन चाय, रामेन। चाय। घरे गेलो, राजेन विचार किदो घरे मा। वा, वा। मारो राम कर। मारो राम कर। चिठी दिनो लकन विचार पडो वर जीवेन। बोल, बोल। सारी लोक आळू आळू काढी। ए भिया, ठाटे माटेरो लागे सजायन, सुंदर नगरी माई कार्य करन। वा, वा। आनंद वेरो याडी बापे। पण गमत अस वेगी भेना, वो दन कळगो ओर याडीन। वा, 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 वा। आचो लागेनी ओरे। जना वन वाटे लागो। हा। मन बी बेटा दीच। वा, वा। मन बी बेटा दीच। कुण केरीच? हा, हा। जन बेटा। हा। कौशल्यारो राम। राम। सुमित्रारो। हा, हा। लक्ष्मण। लक्ष्मण। आणि कैकेयीन। हा, भरत शत्रुघ्न। वा, ही बेटा। हा। हा। आणि ई के लागो मोटो गादी बेचाय। हा, वा। आणि मार बाल बच्चा काई भिकारी रे, काई भिकारी। रे। पटकुना दिमागे मा आवगो। आवगो। मग के लागो मन दे जाई दिवा ते मार मालके कनेरी। हावा। मारे कन छ, मारे कन। हा। अब से लोक आरे पण ही काई किती छुटे लटा छोड दे। हावा। मालेर माई जान बेटी वेरी, मालेम जान बेटी। वेरी। का? हावा। वोरे अंग। काय गो? अब मार रामेर राजाभिषेक छ करन। हा। मंथरा नामेर दासी। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। अन दासीन के लागो, हा। रामेर उपरे फूल वृष्टी करू लागच करन फूल तोडेन मेली, फूल तोडेन। मेली। जरा ई बगीचाम जान फूल तोडरी विला, हा, वा। वो टाइमेन। काय गो? वो फुले माई, हा। दी व्यक्ती प्रवेश किदे। वा, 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 वा। कुण कुण र मालम छ? कल्प विकल्प। कल्प आणि विकल्प। फुलेम भरा मेले। हा। आणि फूल तोडतू तोडतू, हा, वा। वो दासी वास लेन दिटी जना नाके माई संचार। हा, हा। पेटेम कर मेले, पेटेमा। जना ई फूल लेन की, हा। कैकेयीन के दिनी, कैकेयीन। के दिनी। कोनी का? हा। आपणे जे दे मेले जो काम करणार। हा। कोनी का? हावा। जना संचार करते बराबर। वा, वा, वा। काय वेगो मालम छ? काय वेगो? संचार करते बराबर। हावा। कैकेयीन वात के दिनीच। हावा। आणि कैकेयी छुटे लटा छोड दे। हा। माई मालेम रिसान बेटी, रिसान। बेटी। आऊनी, आऊनी, आऊनी। बोल, बोल। ए राजा, हा? तू आवडा मेळ कर मेलोची। हा बा। ए तार मेळेम आवनी, वा, वा। मारो खेळ चालेनी। चालेनी। एना राजा केरोच से आवगी के लागो, हा। आणि राणी का आरी कोनी, राणी का? आयेनी। राजा दशरथ मनायन गो कैकेयीन। हा बा। जना केरीच राजा, काय का? मा आयनु आयन काम छेनी। वा, वा। कोनी का? हा। मत जे तू वचन दे मेलोची। हा बा। आई जर पूरो करतो वीस। वा, वा। तो यज्ञेम आवतो, यज्ञेम। आवे। तार राज्याभिषेक यज्ञेन आवतो नी तो आयवाळ छेनी। येन भुलागी, माटी मनक्या भोळो रच रे। हा। येन वात भुलागी। वा। आणि वात भुलार बाद काय गो? ही काय केरोच मालम छ का? हा। काय मांगायला छ के लागो तू? हा वा। मांगणी। मांग, मांग। जना वो हाई केते बरोबर। हा। कैकेयी केरीच। काय का? मार के लागो रामेर जाग भरतेन गादी चाय। चाय। अन रामेन? हा, वनवास आय कला गो। 14 वर्षेरो? वनवास आय। वनवास आय। हा। हानू केते खमत? काय गो? वन वचन देनाको छ याडी मात्र, हा। ये वातेर वचन देनाकी छ, बोरडेन दिनी, बोरडेन। अरे। पण संसारेम काही घडच कळो कोनी, कळो न। कोनी। हा? हा। जना लखान देनाकी छ। अरे वा। हाय वात मार रामेन कळगी, रामेन। कळगी। हा? याडी रे वा जमानो जमा राम रे। ए भाई। याडी रे वा जमानो जमा राम रे। मार याडी जर केती भी, हा। मार याडी जर तमन्ना ना पूरी किदो, वा, वा, वा। तो म काई कामेरो छेनी। छेनी। जेन मारो भोळो राम काछानी, हा, हा। वचनी मनक्या र, र। ज्ञानी र, हा। एक वचनी, एक तत्वी, हा। एक पत्नी वाळो मनक्या र। र। आणि एक वातेन मान लिदो, वातेन। माने। कोनी का? हा। आणि याडी बाप तो, हा। व्याकुळ वेगी, याडी बी दुखी वेगी। वेगी। पण, हा। काय करत भाई? काय? रामे सारीको भाई मळेनी। वनवासेन जारो। हा। पण काय वेगो? तांडेवाळ, गामेवाळ, हा वा। लोक उदास वेगे। वेगे। अरे काई रामेर पग तांडेम पडते बरोबर, हा। नगरीम आनंदी आनंद छ। छ, छ। पण आज राम चालो। चालो। कोनी के जे राज्याभिषेक यज्ञ छ। हा वा। जे राजगादी सुन रही चाली, हा वा। आणि वो गादी कलागो भरतेन छ। हा। लोक केरे, काय? हे भगवान। आओ। राम, हा। प्रभु, हा। मत जो रे, जो मत। हमें छोड़न जो मत। जो मत। पण ई केलागो, हा। जान जाय, लेकिन शान न जाय केलागो। वचन न जाय केलागो। हा। मग वचन न मेलू तो थांब्याळो कोनी। कोनी। फक्त वनवास त्यांचा। हा, रामेन। एके रामेन। हा। जना लक्ष्मण केरोच। काय का? भिया, हाव। तू जर वनवासेन जातो वीस, वीस। आबे लगू लार। हा। 100 अवतार तार सेवा किदो छू केलागो म। वा, वा, वा। काय किदो छू? 100 अवतार सेवा किदो छू। पण म तोन छोडन रो कोनती। हावा। अबई रेवाळो कोनी। अरे अबई रेवाळो कोनी, म तार सोबत। हा, आयवाळो। आयवाळो। हावा। सीता केरीच। हा, हा। राजा। आओ। तोन एकलेन वनवास मन केर जीवा छोड जारो छू, म सुद्धा रेवाळो कोनी। हावा। म तार सोबत आयवाळो छू। वा, वा, वा। पण लक्ष्मणेर बीर जेर नाम उर्मिला का जको। हा, हा। ये जारे जना येन मुंडो वेरो कोनी। हावा। येन जागा झाडे लगाड मेले, जागा झाडे ना। लगाडे। मेल मत बानेन राम कैकई। मेल मत बानेन राम। मेल मत बानेन राम कैकई। मानजो के लागो कैकई। वा, वा। जिद छोड द। हा, वा। रामेन मत मेल। मेल मत। पण माने नकाम छेनी। छेनी। हा। पच काय गो? जना राम निकळो। हा। नगरीरो लोक लागे वरण पटारे। घर छोड राम मारो जाणो रे वने। हा, हा। जे लोक देखरे, हा। कोई वाट लगाडेन आरे। वा, वा। पण उर्मिला काय किदी रे? काय किदी? उर्मिला? काय किदी? रामन लक्ष्मण सीता जारेच करन झाडती झाडती मरत। हा। एक टांग चौकटीरे भारे। आणि एक माई। एक माई। हा, हा। कोनी का? हा, वा। हातेम झाडू लेताळी कसो जारोच करन होबरन देखरीच। हा, वा। पण काय हो? जतेताणी 14 वर्षेरो वनवास। हा। आणि होतेताणी उर्मिला हो चौकटेम हुबरेन इतिहास कच र। वा, वा। पचवत। काय? बाईना पोरे मारी मारी। वा, वा। बाई माटी। हा, वा। छोरा छोरी नानक्या मोठे से वाट लगाडरेच। हा। पण काय? घर छोड चालो मुरारी। मेल मत वनेन राम के लागो। हा। मेल दिनीच। वा, वा। पण गमत। लवकर पाणी आव। हा। वो टाइमेन महाराज। काय गो? से मनारे। हा। से चलेगे। वा, वा। पण एक वस्तु। काय गो? ये रामेन के लागो सीमेर भार काढा, सीमेर भार। काढे। रामेन सीमेर भार वाट लगाडे। हा। चित्रकूट पर्वतेम जावाळो छ। वा, वा। पण जातू जातू वाटेन गमत अस वेगी मिला। कस वेगी? एवढे महाराज। हा। गमत अस वेगी। हा, वा। बाई माटी सीमेर पर वाट लगाडे टाइमेन। काय गो? एक मनक्या रगो। हा।